अउ बिलासपुर जिला के वन कर्मचारी संघ ह 12 सूत्रीय मांग ल लेके अनिश्चितकालीन धरना म बइठ गए हे। वन विभाग ह संभागीय स्तर म धरना शुरू कर दिए हे, जेमा संभाग के कुल 4500 कर्मचारी मन शामिल हे। आप मन ल बता दन के वन कर्मी मन के हड़ताल ले वन विभाग के देखरेख म काफी असर पड़ सकत हे, काबर के हाल ही म बिलासपुर सीपत ले तेंदुआ के शिकार के मामला आघू आए रहिस। अइसे म वन कर्मी मन के हड़ताल म जाए ले लकड़ी तस्कर अउ शिकारी एक्टिव हो सकत हे। संगे संग गर्मी के समय म वन क्षेत्र म आगी लगे के काफी संभावना रहिथे। अब देखना होही कि प्रशासन एमा का उचित व्यवस्था कर पाथे या नहीं। समस्या होत हे, आप मन का मांग हे सरकार करा आप मन के? हमर कना, हमन वन कर्मी हन अउ छत्तीसगढ़ म 42% भाग जंगल के भाग हे। हमर हक ल सरकार नहीं सुनत हे, हमर तनखा के बात ल सरकार नहीं सुनत हे, हमर परिवार के भरण पोषण के बारे में सरकार नहीं सुनत हे, त हम अपन मांग ल लेके, 11 सूत्री मांग, 12 सूत्री मांग ल लेके हम हड़ताल म हन। हमर मुख्य मांग हे हमर वेतन विसंगति, हमर तनखा ल एक सम्मानजनक ढंग से बढ़ाया जाए। एखर अलावा प्रमुख मांग हे हमर जो पद नाम हे, ओला एक परिवर्तित करके सम्मानजनक ढंग से ओला दिया जाए। तेंदूपत्ता म हम जब कार्य करथन तो ओखर अलग से एक वेतन दिया जाए, अलग से ओखर सम्मान दिया जाए। एखर अलावा हमर यहाँ जो दैनिक वेतन भोगी कर्मचारी साथी हे, जेन मन ला सरकार के एजेंडा रहिस कि हम नियमित करबो, उहू बेचारा मन ला कोनो नियमित नहीं करत हे। अइसे हमन 12 सूत्री मांग ला लेके अनिश्चितकालीन हड़ताल म हन, अउ जब तक हमर मांग ला भूपेश सरकार नहीं मानही, वन प्रशासन नहीं मानही, तब तक हमन अपन मांग म अड़े रहिबो अउ हड़ताल करत रहिबो। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, ब्रेक के बाद फेर मिलबो। देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।